वळवयच्या श्री पुरक्या वंश आणि श्री गाडी सांतारी देवाचो जीर्णोद्धार नूतन मूर्ती आणि कलश प्रतिष्ठापना सुवाळो व्हडा उमेदीन मनयलो। 23 आणि 24 फेब्रुवारी ह्या 2 दीस हो सुवाळो जालो। दोनूय दिसा सकाळी धार्मिक विधी जाल्यो, तशेंच रातचे थळाव्या कलाकारांचे भजन जाले। ह्या नूतन मूर्ती आणि कलश प्रतिष्ठापना सुवाळ्याक व्हडा संख्येन भक्तांनी हाजेरी लावन देवाचो आशीर्वाद घेतलो। संक्षेपतः प्रायश्चित्तो विधानम्। नमः शिवाय। अशी पाठी पुढे Hey,